कोशिश करेंगे इंशाल्लाह कि पाकिस्तान दूसरी दफा अपनी तारीख में आईएमएफ का प्रोग्राम मुकम्मल करे। इसके नतीजे में जो कैलकुलेटेड हमारा है, नेक्स्ट ट्रांच जो है, वो 1.2 बिलियन डॉलर की 894, 894 million SDR we will be entitled to। 170 अरब के जो फिस्कल मेजर्स हमें टैक्सेस लगाने होंगे और हमारी हत्तुल इम्कान यही कोशिश है कि कोई ऐसा टैक्स न लगे जो कि डायरेक्टली गरीब, इनडायरेक्ट तो असर होता है, लेकिन डायरेक्टली किसी भी आम कॉमन आदमी के ऊपर बोझ न बने। पेट्रोलियम डेवलपमेंट लेवी की जो कमिटमेंट है, वो इस वक्त जो है करीबन पूरी हो चुकी है। जो 50 रुपए की डीजल पे थी, उसमें 4 पूरे हो चुके हैं, तो इस पे जो बैलेंस है 10 रुपए, वो हमें 5-5 रुपए 1 मार्च, 1 अप्रैल को, but automatically that had to be done। जाहिर है कि अगर 170 के लाने तो हमें एक मिनी फाइनेंस ऑर्डिनेंस लाना पड़ेगा या बिल लाना पड़ेगा। आईएमएफ सां मुआहिदे तहत 170 अरब रुपयनि जा नवां टैक्स लागू थींदा। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर इसहाक़ डार मिनी बजट आणण जो इशारो ॾेई छॾियो। इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे इसहाक़ डार चयो आहे त इत्तिहादी हुकूमत इमरान सरकार जे दौर में थियल मुआहिदे ते अमल करे रही आहे। कोशिश हूंदी त पाकिस्तान ॿियो भेरो आईएमएफ जो प्रोग्राम मुकमल करे। आईएमएफ पैकेज में 170 अरब रुपयनि जा नवां टैक्स लागू थींदा। कोशिश हूंदी त अहिड़ो टैक्स न लॻायो वञे जंहिंसां अवाम ते सिधी रीत बार पवे। आईएमएफ जो प्रोग्राम मुकमल थियण सां 1.2 अरब डॉलर्स मिलंदा। गैस जे शोबे में गर्दिशी कर्ज़ ख़तम करणा पवंदा। पेट्रोल ते वधीक लेवी टैक्स लागू न थींदी। डीज़ल ते रहियल 10% लेवी लॻाई वेंदी। पाकिस्तान खे टैक्स जो दायरो वधाइणो पवंदो, सब्सिडी ख़तम या घटि करणी पवंदी। आईएमएफ पाकिस्तान सां थियल ॻाल्हियुनि जी पधराई जारी करे छॾी। तवानाई जे शोबे में गर्दिशी कर्ज़ ख़तम करण लाइ कदम खणण ते बि ज़ोर। आईएमएफ पधराई में ॼाणायो आहे त एक्सचेंज रेट बहितर थियण सां पाकिस्तान में डॉलर जी फराहमी बहितर थींदी। पॉलिसीज़ ते अमल करण लाइ ॻाल्हियूं जारी रखियूं वेंदियूं। इज़ाफ़ी फंड जी सहूलत, ग़रीब तरीन तबिके जो समाजी तहफ़ुज़ वधाइण ऐं ॿोॾ मुतासिरनि जी मदद करण ते ॻाल्हियूं थियूं। पाकिस्तान डिफॉल्ट न थींदो, मुल्क जे मुफ़ादनि लाइ सभिनी खे किरदारु अदा करणो पवंदो। रोज़ानो 4 करोड़ डॉलर्स गैर कानूनी तौर ॿाहिरि वञी रहिया आहिनि। हुकूमत परॾेही करेंसीअ जी स्मगलिंग रोकण लाइ कदम खणे। चीफ जस्टिस उमर अता बंदियाल जा सुपर टैक्स बाबति हिकु केस में रिमार्क्स। अदालत सुपर टैक्स बाबति समूरा केस गॾाए ॿुधणी लाइ पेश करण जो हुकुम ॾेई छॾियो। तेल कंपनियुनि जे वकील दलील ॾींदे चयो आहे त एफबीआर जूं लाहौर हाई कोर्ट जे हुकुम ख़िलाफ़ दरख़्वास्तूं गैर मौसर थी चुकियूं आहिनि। चीफ जस्टिस चयो त एफबीआर सुपर टैक्स में सुठी नीयत सां अदालत आई हुई। अदालत केस जी ॿुधणी 16 फरवरी ताईं मुलतवी करे छॾी। तहरीक इंसाफ़ जे 43 एमएनएस खे डी नोटिफाई करण बाबति इलेक्शन कमीशन जो नोटिफिकेशन 7 मार्च ताईं मुअतल। लाहौर हाई कोर्ट पीटीआई जे 43 एमएनएस जूं इस्तीफ़ाऊं मुअतल करण वारे केस जो लिखत में हुकुमनामो जारी करे छॾियो। अदालत चयो त 7 मार्च ताईं नंढी चूंड न कराई वञे। ईंदड़ हुकुम ताईं इलेक्शन कमीशन समूरनि तकनि ते नंढी चूंड जो ऐलान न करे। लाहौर हाई कोर्ट पंजाब में चूंडूं कराइण बाबति पीटीआई जी दरख़्वास्त ते फ़ैसिलो बि महफ़ूज़ करे वरितो। इलेक्शन कमीशन वारो एहतजाज ऐं सरकारी कम में मुदाख़लत वारे केस में पीटीआई चेयरमैन इमरान ख़ान जी हाज़िरी खां छूट वारी दरख़्वास्त रद्द। इस्लामाबाद जे दहशतगर्दी टोड़ अदालत इमरान ख़ान खे 15 फरवरी ते पेश थियण जो हुकुम ॾेई छॾियो। अदालत चयो त इमरान ख़ान खे वीडियो में घुमंदे फिरंदे ॾिसी सघिजे थो। इमरान ख़ान अदालत में पेश थिए या न, ज़मानत केस में फ़ैसिलो ॿुधायो वेंदो। तुर्किया ऐं शाम में तबाही मचाईंदड़ ज़लज़िले सबबि फौतनि जो अंग में मुसलसल वाध। ॿिन्ही मुल्कनि में फौतगियुनि जो अंग 21,000 खां वधी वियो। रेस्क्यू अमलो रत ॼमाईंदड़ थधि में बि इंसानी जानियूं बचाइण जी कोशिश में रुधल। गॾियल क़ौमनि जे सेक्रेटरी जनरल एंटोनियो गुटेरेस चयो आहे त इमदादी प्रोग्राम जो सरबराह तुर्किया जो दौरो कंदो। ज़लज़िले सटियल इलाइक़नि में माण्हुनि खे मरण खां बचाइण लाइ हर मुमकिन मदद जी ज़रूरत आहे। हुकूमत तुर्किया जे ज़लज़िले मुतासिरनि लाइ 142 टन इमदादी सामान उमाणे छॾियो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ लाहौर एयरपोर्ट ते इमदादी सामान जो जाइज़ो वरितो। मीडिया सां ॻाल्हाईंदे वज़ीर आज़म चयो त तुर्किया में 100 सालनि जी तारीख़ जो बदतरीन ज़लज़िलो आयो, हज़ारे माण्हू फौत ऐं हज़ारे ज़ख़्मी थिया आहिनि। पाकिस्तानी हुकूमत ऐं अवाम पंहिंजे तुर्क भाइरनि खे। ڏکي وقت ۾ اڪيلو نه ڇڏيندو، ترڪ ڀائرن جي مدد ۾ ڪابه ڪسر نه ڇڏينداسين، ترڪ ڀائرن جي مدد لاء هڪ ڪميٽي جوڙي آهي، عوام، واپاري ۽ فلاحي ادارا ڀرپور حصو وٺن. Sindh high court Sukkur bench Khairpur جي نارو تعلقي ۾ ڊڪليئر ٿيل هڪ لک ايڪڙ کان وڌيڪ ٻيلي کاتي جي زمين تان قبضو ۽ ڪريش پلانٽ ختم ڪرڻ جو حڪم ڏئي ڇڏيو. زمينن جو رڪارڊ ڪمپيوٽرائيز ڪرڻ جي ڪا به هدايت، جسٽس صلاح الدين پنهور رمارڪس ڏنا ته ڊڪليئر ٿيل ٻيلي کاتي جي زمين ڪيئن ٿي ليز ٿي سگهي؟ قانون ۾ گنجائش ناهي ته ٻيلا ڪٽي ڪريش پلانٽ لڳايا وڃن. ناميارو شاعر، اديب ۽ ڊراما ليکڪ امجد اسلام امجد 78 ورهين جي ڄمار ۾ دل جو دورو پوڻ سبب لاهور ۾ لاڏاڻو ڪري ويو. امجد اسلام امجد 40 کان وڌيڪ ڪتاب لکيا، کيس پرائيڊ آف پرفارمنس ۽ ستاره امتياز سميت ڪيترن ئي ايوارڊز سان پڻ نوازيو ويو. ۽ آمريڪا جي اڳوڻي صدر ڊونلڊ ٽرمپ جا سوشل ميڊيا اڪائونٽس ٻن سالن کانپوء بحال، ميٽا ترجمان ڊونلڊ ٽرمپ جا فيس بڪ ۽ انسٽاگرام اڪائونٽس بحال ڪرڻ جي تصديق ڪري ڇڏي. جنوري 2021 ۾ آمريڪي پارليامينٽ تي حملي بعد ڊونلڊ ٽرمپ جا سوشل ميڊيا اڪائونٽس معطل ڪيا ويا هئا.